स्फुरत् ज्योतिस्फाटिकलिङ्गमौलिविलसत्पूर्णेन्दुवान्तामृतैः आस्तोकाप्लुकमेकमेशमनिशं रुद्रानुवाकाञ्जपान् ध्यायेत् दीक्षितसिद्धये ध्रुवपदं विप्रोषिजं जय शिवम् हरिः ॐ भगवते रुद्राय नमस्ते रुद्रमन्यव उतो तैषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः यात शिवतमा शुभभूवते धनो शिवाशरव्याय शिवतया नो रुद्रमुडया याते रुद्रतनुरतनुरघोरपापकाशिने तनस्तनुवाचन्तमया गिरिशन्ताकचाकशीः यानेषुं गिरिशन्तास्ते विवर्यस्तमे शिवाङ्गिरत्रतागुं श्रीपुरुषं जगत् शिवेन वचसा च वदामसे विहारः सर्वमिज्जनयज्ञं सुमनः असत् अध्यवोचते वक्ता प्रथमो दैव्यो विशग अहेगच्छ सर्वाण्यम्बयन् असोयर्णवदवृत्तमङ्गलः यजेमागुं रुद्रावितो ईशो चिरसहस्रो वैशायनाय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय ओम नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो पशूनां पतये नमो नमो नमः सस्यराय विषेमने पत्नीनां पतये नमो नमो बब्लुषाय विद्यादिने स्नानानां पतये नमो नमो हरिकेशोपवीतिने वृक्षाणां पतये नमो नमो पवत्यशेत्ये जगतां पतये नमो नमो रुद्राय क्षेत्राणां पतये नमो नमो नमः सुराय स्नानानां पतये नमो नमो रोहिणायस्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भवन्तये वारिवक्षोषधीनां पतये नमो नमो उच्चैर्योगृन्दयते पत्नीनां पतये नमो नमो कृष्णवीताय धावते सत्त्वानां पतये नमो नमो नमः सहनारायण व्याधिने व्याधिनां पतये नमो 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 वायुवाय शङ्गिने स्तेनानां पतये नमो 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 हिराय श्रीवते वस्त्राणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायुनां पतये नमो नमो ईश्वरे परिचराय पतये नमो नमो पतये नमो नमो श्रीमद्भो नक्तचन्द्रभो प्रकृतां पतये नमो नमो वष्टेशने गिरिचराय कुलञ्चानां पतये नमो नमो इषुमाभ्यो जन्मवेच्छो नमो नमो अतान्वेभ्यश्च प्रतितन्वेभ्यश्च नमो नमो आयुर्वेभ्यश्च विश्वश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसतिश्च मे धीतिश्च मे त्रश्च मे सर्वश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुश्च मे प्राणश्च मे अपराश्च मे व्याश्च मे सूश्च मे प्रसूश्च मे अधिंच मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोतश्च मे रक्षश्च मे बलञ्च मे ओजश्च मे शास्त्रश्च मे आयुश्च मे आचरणश्च मे आत्मा च मे धनुश्च मे शर्मा च मे वर्मा च मे अंगानि च मे मोस्तानि च मे परोगिश्च मे शरीराणि च मे ज्येष्ठञ्च मे आधिपत्यञ्च मे मनश्च मे भामश्च मे मश्च मे गणञ्च जेमा च मे महिमा च मे वर्मा च मे प्रतिमा च मे पट्मे ध्यानञ्च मे वृद्धञ्च मे वृद्धिश्च मे सत्यञ्च मे सच मे जनञ्च मे धनञ्च मे वशिश्च मे शिष्टिश्च मे क्रीडा च मे मोदा च मे जातञ्च मे जनिष्ठञ्च मे सुकृतञ्च मे सुकृतञ्च मे वित्तञ्च मे वेदञ्च मे भूतञ्च मे भविष्यञ्च मे सुगञ्च मे सुवरञ्च मे बुद्धञ्च मे बुद्धिश्च मे क्लप्तञ्च मे कृक्षिश्च मे शिष्ट मे सुमति च मे शंच मे वृश्च मे नकामच्च मे कामच्च मे सोमनश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वसश्च मे यशश्च मे भगच्च मे द्रविणञ्च मे यन्ताच मे धाताच मे क्षेमच्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे मोहच्च मे सम्मिश्च मे ज्ञात्रञ्च मे सूच्च मे प्रसूच्च मे सीरञ्च मे लयञ्च मे मृतञ्च मे मृतञ्च मे लक्ष्यञ्च मे जीवातोष मे दीर्घायुतञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुगुणञ्च मे शीलञ्च मे सूषाच मे सुदिनञ्च मे ऊर्ध्व मे सोमृताच मे भयच्च मे रसच्च मे घृतञ्च मे मधुमच मे आर्यच्च मे दीतच्च मे दौत्यच्च मे सर्वाग्र मे कुल्याग्र मे दिशाच मे यज्ञेन कल्पन्ता सामाच मे सोमाच मे यजुषाच मे जवाच मे ऋतवाच मे वृद्धञ्च मे महाप्राणदीपं शिवं शिवं ओम महेश्वराय नमः ओम शंभवे नमः ओम विनायकने नमः ओम शिशिरेकाय नमः ओम वामदेवाय नमः ओम विरूपाक्षाय नमः ओम खबर्दिने नमः ओम नीलाभूषिताय नमः ओम शंकराय नमः ओम शूलपाणिने नमः ओम शंकरप्रियाय नमः ओम विष्णुवल्लभाय नमः ओम श्रीकृष्णाय नमः ओम अमृतनाथाय नमः ओम श्रीकांताय नमः ओम नमः ओम भवाय नमः ओम नमः
च नमः शिवाय च शिवतराय च भवहराय च महाप्राणदीपं शिवं शिवं भजे मञ्जुनाथं शिवं शिवं अद्वैतभास्करम् अर्धनारीश्वरं त्रिदश हृदयङ्गमं चतुर्दधि सङ्गमं पञ्चभूतात्मकं षट्शत्रुनाशकं सप्तस्वरेश्वरं अष्टसिद्धीश्वरं नवरसमनोहरं दशदिशासु विमलम् एकादशोज्ज्वलं मेकनाथेश्वरं प्रस्तुतिवशङ्करं प्रणतजनकिङ्करं दुर्जनभयङ्करं सज्जनशुभङ्करं प्राणिभवतारकं प्रकृतिहितकारकं भुवनभव्यभवनायकं भाग्यात्मकं रक्षकं ईशं सुरेशं ऋषेशं परेशं नटेशं गौरीशं गणेशं भूतेशं महामधुर पञ्चाक्षरी मन्त्रमार्चं महाहर्षवर्ष प्रवर्षं सुशीर्षं नमो हराय च स्मरहराय च पुरहराय च रुद्राय च भद्राय च इन्द्राय च नित्याय च निर्निद्राय च महाप्राणदीपं शिवं शिवं भजे मञ्जुनाथं शिवं शिवं दं दं दडं दं दडं दं दडं दं दढक्कानिनादनवताण्डवाडम्बरं तद्दिम्मि तगदिम्मि दिद्दिम्मि दिमि दिम्मि सङ्गीतसाहित्य सुमकमलबम्बरम् ओङ्कार ह्रीङ्कार श्रीङ्कार ऐङ्कार मन्त्रबीजाक्षरं मञ्जुनाथेश्वरं ऋग्वेदं सामप्रगीतम् अथर्वप्रभातं पुराणेतिहासं प्रसिद्धं विशुद्धं प्रपञ्चैकसूत्रं विबुद्धं सुसिद्धं नकारं मकारं निराकारं महानीलकण्ठं महानन्दनन्दं महाट्टाटहासं जटाजूटरङ्गैकगङ्गा सुचित्रं ज्वलद्वुग्रनेत्रं सुमित्रं सुगोत्रं महाकाशभासं महाभानुलिङ्गं महाभद्रुवर्णं सुवर्णं प्रवर्णं सौराष्ट्रसुन्दरं सौमनाथेश्वरं श्रीशैलमन्दिरं श्रीमल्लिकार्जुनम् उज्जयिनीपुरमहा